असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं। घर घाट मखियुनि सां भरिजी वेंदा सारा, घर घाट मखियुनि सां भरिजी वेंदा सारा, ॼण को छटे वियो आहे मिर्च कारा, ईअं नज़र ईंदियूं जॾहिं गॾु वेहनि थियूं, ईअं नज़र ईंदियूं जॾहिं गॾु वेहनि थियूं, जॾहिं गॾु वेहनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, जॾहिं गॾु वेहनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं। खाइण पीअण जे थांवनि ते वेहंदियूं, खाइण पीअण जे थांवनि ते वेहंदियूं, हणंदासीं जेकर उथी वरी वेहंदियूं, खाइण पीअण जे थांवनि ते वेहंदियूं, हणंदासीं जेकर उथी वरी वेहंदियूं, खाधो पीतो सारो निरहु करनि थियूं, खाधो पीतो सारो निरहु करनि थियूं, निरहु करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, निरहु करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं। ॿ टे मिंट जेकर चाहे रखंदा आहियूं, ठरे पोइ था पीऊं ईअं चवंदा आहियूं, ॿ टे मिंट जेकर चाहे रखंदा आहियूं, ठरे पोइ था पीऊं ईअं चवंदा आहियूं, प्यालनि ऐं कोपनि में अची हू किरनि थियूं, प्यालनि ऐं कोपनि में अची हू किरनि थियूं, अची हू किरनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, अची हू किरनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, मखियूं तंग करनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं, असां खे त ॾाढो मखियूं तंग करनि थियूं। फट फुरड़ी कंहिंखे जे किथे हूंदो आहे, रत ईंदियूं चूसण ॿिया कम सिढ़ाए, फट फुरड़ी कंहिंखे जे किथे हूंदो आहे, रत ईंदियूं चूसण ॿिया कम सिढ़ाए, मरीज़नि वीचारनि खे परेशान कनि थियूं, मरीज़नि वीचारनि खे परेशान कनि थियूं, परेशान कनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, परेशान कनि थियूं जंहिं महिल वरनि थियूं, असां खे त ॾाढो
मखियूं तंग कनि थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं मखियूं तंग कनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं मखियूं तंग कनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं मच्छरनि जे नाले माण्हू चवनि था सुयूं राति जो अची डॉक्टर हणनि था मच्छरनि जे नाले माण्हू चवनि था सुयूं राति जो अची डॉक्टर हणनि था ॾींहं जो चकासण ही नर्सूं अचनि थियूं ॾींहं जो चकासण ही नर्सूं अचनि थियूं ही नर्सूं अचनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं ही नर्सूं अचनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं असांखे त ॾाढो मखियूं कनि थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं मखियूं तंग कनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं मखियूं तंग कनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं सुख चैन आराम फिटाए छॾनि थियूं असांजे मथां घेरो वधाए छॾनि थियूं सुख चैन आराम फिटाए छॾनि थियूं असांजे मथां घेरो वधाए छॾनि थियूं ज़ोरी अची वात नक में पवनि थियूं ज़ोरी अची वात नक में पवनि थियूं नक में पवनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं नक में पवनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं मखियूं तंग कनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं मखियूं तंग कनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं अब्दुल अज़ीम राहू चयारो उन्हारो हुजे या हुजे तोड़े सियारो अब्दुल अज़ीम राहू चयारो उन्हारो हुजे या हुजे तोड़े सियारो असांजी न कंहिं वक़्त पचर छॾनि थियूं असांजी न कंहिं वक़्त पचर छॾनि थियूं न पचर थियूं जंहिंमहिल वरण थियूं न पचर छॾनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं मखियूं तंग कनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं मखियूं तंग कनि थियूं जंहिंमहिल वरण थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं असांखे त ॾाढो मखियूं तंग कनि थियूं